कि महाराज दशरथ छह बार ले काबर राम के नाम ल लिस? अइसे तो बहुत बार ले हे, लेकिन मरत खातिर ये बात ला जाने के प्रयास करबो कि नहीं करबो? हमन तो सोवत बसत उठत भगवान के नाम लेथो त नहीं लेव? लेथो? कहाँ पाबे? दार भात खवई चलत हे, कहीं नहीं है। पेट भरना तो के सुतई, राम के नाम कहाँ है? नहीं। काला राम राम जापे यार, मरना तो है एक दिन यार। लेकिन राम जप के मर, मरना है ता। अब वैसे हमर छत्तीसगढ़ एक अच्छे बढ़िया परंपरा है जी। हाँ, आजकल पढ़े लिखे लइका मन सब बिगाड़ दे। आओ बाबा नमस्ते। या नहीं त पहली, "बाबा, राम राम बाबा।" ऐसे होथे त नहीं हो? राम राम कथन का? नहीं का। अउ रामायण पढ़थे, ले बता, विचार कर। राम राम का, अउ रामे राम करबे तभे तोर जीवन के उद्धार हे। लेकिन आप सब विचार करो, महाराज दशरथ ह छह बार ले राम की, राम राम कही राम कही, राम राम कही राम, है नहीं? त कनो कनो झन मन कथे गा कि ओकर सुमंत रहिसे, अउ कौशल्या रहिसे, अउ सुमित्रा रहिसे। मैं हा मरत हों कौशल्या, राम राम। सुमित्रा ल किहिस राम राम। सुमित्रा ल किहिस तब सुमंत ल के राम राम सुमंत। अइसे बर किहिस प्राण निकल गे। विचार करो। त मोर ये कहे के मतलब हे गा, महाराज दशरथ छह बार ले नाम लिस, त केवट हा राम ला डोंगा ल पार लगाइस दाई हो। अउ पार लगाए के बाद गोस्वामी जी महाराज लिखिस का, जासु नाम सुमरत एक बारा, उतरई नर भव सिंधु अपारा। ले, जब भगवान के नाम ला एके बार ले से आदमी भवसागर ले तर सकथे, त छे छे घाव ले से का मतलब? बताओ, छे बार ले ले। लेकिन एक बात बताओ, दिन के ठन होथे नोनी हो? ए, ध्यान दो लइका मन, सप्ताह में कितने दिन होते हैं? 7 दिन। सोम, मंगल, बुध, गुरु, शुक्र, शनि, रवि, अउ फेर सोम, है नहीं? त 6 दिन बाद 7 दिन आथे के नहीं आए? आथे। त हमर बर बेरा करारी हे, मात्र 6 दिन हे, सातवां दिन में मरना हे। चाहे सोमवार ले गिन ले, चाहे मंगलवार ले गिन ले। गिनो जी, मंगलवार ले गिनबे, त अउ मंगलवार नहीं आए। आई, 7 दिन हो नहीं सके। आदमी 6 दिन जीथे, सातवां दिन मर जाथे। मरथे? मरथे कि नहीं मरे? हाँ। अब मोला मरे के कथा मिले हे। अब मरे के गोठ ल गोठिया, आदमी नहीं, झन जा रे, मर जाबे। हाँ। मरबो त मरबो, फेर जाबो, अइसे का? हाँ, मरबो त मरबो, फेर जाबो। आदमी ल जिए काबर डर, मने मरे काबर डर हे? मैं मर जाऊं, त कोन जिए बर आहे? कोन जिए बर आहे? कोई जिए बर नहीं आए। महाराज दशरथ का कहाथे, राम राम, मरे के बेर जेकर नाम में, मुख में राम के नाम आ जाए। लेकिन मैं दाई हो, खैरागढ़ गे रहेंव, अउ खैरागढ़ गे रहेंव ना, त एक ठी रिया गहन के मंच में गे रहेंव, समझे हो? अउ मंच ले उतरेंव नहीं, तहन एक झन माई लोगन मोर गोड़ ल धर ली। काका, मैं ओतनी बेर बोल के उतरे रहंव वो। केवट ह राम ला पार लगइस जी। तहान गोस्वामी जी महाराज एक ठी चौपाई लिखिस जी। का चौपाई हे त पढ़ेव दाई हो। जासु नाम सुमरत एक बारा, उतरई नर भव सिंधु अपारा। अइसे कहेव नहीं? तहान ओ डोकरी के नहीं, बहू आ गे। एक झन माई लोगन मोर गोड़ ला धर लिस। ए 52 लाख वाले भैया, काय रामायण में सिरतोन में लिखाय हे का अइसने? लेकिन हमर घर एक झन डोकरी हे, पान परसाद खवा डरे यार। राम कन वो, अइसे कथन त का कथे, कहत तो हंव, भगोले असन गोठियाथस, अइसे कहाय अपन बहू ले। कहत तो हंव, ले तो कहत तो हंव कहे म कतिक बेर लागथे, अउ राम कहे म कतिक बेर लागथे, ले बता। अब्बड़ बेर लागथे वो राम कहे म। राम कबे त अतनी म राम मिलथे भई, फेर कहत तो हंव का फेर डोकरी राम के नाम ल नइ ले दाई। त मोर गोड़ ल धरिस कथे, मैं डोकरी ल कहूं ओ, कहूं, रामायण वाला हो तुमन ह, तहान डोकरी राम कही अउ पुट ले मर जही, तहान भगवान के धाम में चल दिही ना कथे। रामायण में लिखाय बहिनी, मैं नइ कहंव वो, तुलसीदास लिखे हे, ते बात ला रखे हंव। अइसे, अब तो मैं जा ले लेहूं डोकरी बर, अइसे कह। अउ की, हे डोकरी, अइसे कह। काय अलकरहा घघवाय असन गोठियाथस, अइसे कह। अभी मैं रामायण सुन के आत हंव, अउ 52 लाख वाला मन आ रिहिसे, ते मन लिखे रामायण में कथे, जासु नाम सुमरत एक बार, एक भाग कहि देन वो। वाह, कहत तो हंव, तहूं बार बार दिन भर दिमाग ला खराब कर दिस का डोकरी। नइ कही दाई हो, अब दिमाग खराब हो गे डोकरी के बहू के। अपन घर वाला के, "अजय, इधर आ, इधर आ," अइसे कही अपन घर वाला, "आइए, इधर आइए।" अच्छा, हाँ, काय? एक काम करना यार, अइसे, अब छत्तीसगढ़ी में अइसने गोठियाथे, अपन घर वाला या कथे, कथन तनी का बढ़िया लागथे, हमर बाई या कथे त अच्छा लागथे भई, हमला बता दे। हाँ, रामायण में गे रहे या त कइसे कइसे होइस या, अइसे पूछते नहीं त अच्छा लागथे, या कथे त नहीं। त वो कहिस डोकरी के बहू ह, "ए आ ना," अइसे कहिस अपन घर वाला ल, "का या? एक काम करना या, ए या बुधिया घर के दमांद के नाम का हे या?" अइसे कथे। "वाह, नइ जानस बही, ओकर तो रामलाल नाम हे या," अइसे कथे। "फोन करना बइहा ला," अइसे कहिस। फोन करे, "हेलो, रामलाल, काय दीदी?" अइसे कथे, सरहज बहिनी तक, "काय? आज ते नइ जानस रामलाल, डोकरी ल पान परसाद खवा डरे हन, आ जाते मुखा दर्शन तहूं कर लेते," अइसे कहिस। "अइसे? ले आत हंव महूं," कहिस। होंडा दबइस दाई हो, पहुंच गे। ससुराल पहुंचिस। अब बने बेरा म आइस रामलाल, लहकत मंझनिया अइसने गर्मी के दिन रहय दाई हो। आ बइठ रामलाल, राम बइठारिस कुर्सी में, कुर्सी में बइठारिस। कतिक बेर आइस रामलाल, ए अभीच आत हंव, लहकत घाम तोर फोन ला सुने ततनी में। अच्छा, हाँ, हाँ। ले चाय पानी, सरबत बनाव, चाय बनाव कथे। तार वो तहूं अलकरहा गोठिया। अरे गर्मी दिन में सरबत बना कि, सरबत बनइस नींबू पानी डाल के। हाँ, ओकर बाद पी। हाँ, अब डोकरी कहाँ हे तेला बता अइसे कहिस। हे दे कुरिया म सुते हे अइसे कहिस। अच्छा। हे डोकरी, अइसे कहिस, फेर ओकर बहू ह, ते ना अइसने गोठियाथस, मोला देखे ल नइ भाय अइसे कहिस अपन बहू। काय? एदे आहे तेला चिन्हथस? कोन हरे? हत रे गड़ौनी, एला नइ जानहूं या? कोन ए? ए हमर घर बुधिया घर दमांद ए कहिस, फेर रामलाल नइ कहिस रे। मर गे नहीं। जे जीवन भर राम के नाम नइ ले, ते मरे के बेर राम के नाम लिही दाई हो। हैं? जो जवानी में भक्ति नहीं करता बाबा, वो बुढ़ापे में रीबा रीबा होके मरता है बाबा। जय राम जी तो कहना पड़ेगा। हाँ। समझो? त ओकरे सेती कि का कि जासु नाम सुमरत एक बारा, एके बार में बात बनथे दाई हो, ओ 14 बार में नइ बने, लेकिन यहाँ दशरथ छे छे घांव ले, तभो ले भगवान घर नइ गिस हो। आओ, अब बताओ, जासु नाम सुम, एके बार में हमर घर न दाई अब आमा फर गे, कमचिल आमा, अलकरहा फरे हे हमर आमा बखरी में, त अब एतिक टूरा मन आ रही, मैं सकरी लगा कहूँ बखरी डाल ले नहीं, ले एक कन सुतहूँ कहिके, तहान कलबिल कलबिल करथे लइका मन जा। अब एक झन कोहा मारत हे, अब चना बोआही त ढेला अबड़ हे दाई वो खेत में। अउ मरई मारी, अउ मर, रे, कइसे करथो रे? वो फेर भागी, एक कन के बाद फेर आ जाथे। भाग रे, आगे रे सियान हे अइसे। कइसे करथो रे? ए आमा ल गिराथन गा, आमा ल गिराथन, अच्छा, गिरे नहीं पिया अइसे के। मारत मारत टुरा मन पसीना पसीना हो गे रहा। हाँ। अब मारत मारत पसीना पसीना हो गे रहा। एक घाव मारिस नहीं गिरी, दू घाव मारिस नहीं गिरी, मारत मारत 10 घाव मार दिस दाई हो। आमा का मजाल गिरे। अब ओकर बाद नहीं, 11वां घाव मारिस, आमा गिर गे। आमा गिर गे, त आमा 11 बार में गिरी ते एक बार में? बताओ, आमा 10 बार में, 11 बार में गिरी ते एक बार में गिरी? हाँ, बहुत अच्छा। 10 घाव मारी त नहीं पड़ी, अउ 10 घाव नहीं मारती त 11वां एक बार नहीं होती। ये बात ला कबीर साहब का किहिस, करत करत अभ्यास के जड़मति होत सुजान, रसरी आवत जात है सिल पर परत निशान। अब तो अइसे बटन दबाबे, मोटर भक ले चालू हो जाथे। होथे नहीं? अब ओकर बाद सरकार ह हैंड पंप खोल दिस, ओटत हे, हौला भरात हे। आघू के दाई मन ल पूछ, गाँव गाँव कुआं रहय ना दाई, बाल्टी ल धर के जाय, हौला धर के जाय, अउ पनिहारी मन अपन अपन ले पानी ला अइसे तीरे, तब बिजली खंभा लगा दे रहय, अइसे तीरबे त तिही तीरा जाबे, तीरा जाबे नहीं, बाल्टी सोच पाए तीरबे त अइसे पथरा लगे रही, तब अइसे तीरबे, अइसे घेरी बेरी, तब ओकर बल के सहारे पानी बाल्टी के द्वारा आई। अउ ओकर बाद तीर में तनी अइसे धर, अउ हौला ल भर, अइसे रहय पहिली के जमाना। अब तो कहाँ पाबे, काय तइहा के बात ला बइहा लेगे, है नहीं? त वो रस्सी लगे हे अउ बिजली खंभा लगे हे दाई हो, 6 महीना बाद दू टुकड़ा टूट जाय। काबर? का रस्सी म ताकत हे? पथरा ह रस्सी ल काट सकथे, लेकिन रस्सी पथरा ल काट देथे। काबर? के बार बार के चक्कर में। तो आदमी ल तो अभी कर भगवान के नाम के भजन, नहीं तो जिंदगी अब वृथा है। हाँ, काबर? अब एक बात बताओ, जीवन में कोई सार नहीं है, कोई सार नहीं है। जीवन में क्या है? तो जीवन में सार क्या है? तो भगवान का भजन सार है। अउ माता पार्वती ल किहिस भगवान शंकर, का किहिस पता है? का किहिस हे? उमा कहो मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। हे पार्वती, ये संसार सपना है। संसार का है? सपना है। सपना काला कथे दाई हो? काला कथे सपना? एदे मोर बाई ए, एदे मोर बेटा ए, एदे मोर दाई ए, एदे मोर खेत ए, एदे मोर ट्रैक्टर ए। हाँ, विचार करो। आदमी का सोचथे, ये मेरा अपना है। अरे पागल, जिसे तू अपना कहता है वही सपना है। हाँ, जिसे तू अपना कहता है वही सपना है, क्योंकि यहाँ दुनिया में कोई अपना नहीं है। मैं मर जाऊंगा तो मेरी पत्नी जाने वाली नहीं है, है ना? तो आप देखिए जरा क्या चीज सही है, तो राम का नाम ही सार है। आप देखिए जरा, मैं मर जाऊंगा तो पत्नी मेरी साथ जाने वाली नहीं है। पत्नी साथ देती है तो मकान तक, और बेटी साथ देती है तो कन्यादान तक, और बेटा साथ देता है तो मुखाग्नि दान तक, और सारे रिश्ते नाते साथ देते हैं तो सिर्फ शमशान तक। कोई किसी के साथ जाता नहीं है, ध्यान रखिएगा। आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। नाम हरि का साथ जाएगा और तो कुछ ना ले पाएगा। इन्होंने दशरथ ने क्या किया है? राम के नाम को लेकर के अपने जीवन को सफल किया है। आओ ऐसे मौत मरे। बोले लखन सिया रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की जय। बात अब तैं सुन संगी, ओ मन मन मत गुन संगी, ओ लग जा हरि के भजन मा। वो बड़ा दयालु हे, वो बड़ा कृपालु हे। अउ दे संकट ला करथे हरन गा। आइस जवानी हा, अउ दे चुरवा के पानी हा, अउ दिखते दिखत मा सिरागे। उनिस ना गुनिस गा, न सोचिस न विचारिस जी। अउ दे तुरते बुढ़ापा ह आगे। तो का कहिथे संगी? का कहिथे गा? ये राम नाम चढ़ा ले रे दीवाना, राम नाम चढ़ा ले रे दीवाना। जिंदगी के नहीं हे रे ठिकाना, ओ, जिंदगी के नहीं हे रे ठिकाना। ये राम नाम चढ़ा ले रे दीवाना, राम नाम चढ़ा ले रे दीवाना। जिंदगी के नहीं हे रे ठिकाना, ओ, जिंदगी के नहीं हे रे ठिकाना। तोला जाना हवय परदेस, भेजे जा मोरो संदेश। तोला जाना हवय परदेस, भेजे जा मोरो संदेश। हरि गुण चढ़ा ले रे दीवाना, प्रभु गुण चढ़ा ले रे दीवाना। आही बुलावा यमराज हर जाही, आही बुलावा यमराज हर जाही। सब संगवारी देखत रहि जाही, सब संगवारी देखत रहि जाही। राम नाम सत हे तोर पाछू पाछू जाही, राम नाम सत हे तोर पाछू पाछू जाही। कीरा कस काया ला होली, कीरा कस काया ला होलिका जलाही। चार दिन के जिनगानी झन भुलाना, चार दिन के जिनगानी झन भुलाना। तोर जिनगी के नइ हे रे ठिकाना, ओ जिनगी के नइ हे रे ठिकाना। ये राम नाम तैं ह गा ले रे दीवाना, राम नाम गंगा सागर तोर हाड़ा ल ले जाही, गंगा सागर तोर हाड़ा ल ले जाही। होही 10 गात तोरे लाड़ू बर खाही, होही 10 गात तोरे लाड़ू बर खाही। दुई दिन बितही तब तोला भूल जाही, दुई दिन बितही तब तोला भूल जाही। तइहा के गोठ बात सुरता रहि जाही, तइहा के गोठ बात सुरता रहि जाही। चार दिन के जिनगानी झन भुलाना, चार दिन के जिनगानी झन भुलाना। तोर जिनगी के नइ हे रे ठिकाना, ओ जिनगी के नइ हे रे ठिकाना। ये राम नाम तैं ह गा ले रे दीवाना, राम नाम तैं ह गा ले रे दीवाना। तोर जिनगी के नइ हे रे ठिकाना, ओ जिनगी के नइ हे रे ठिकाना। तोला जाना हवय परदेस, ले जा, ले जा मोरो संदेश। तोला जाना हवय परदेस, ले जा, ले जा मोरो संदेश। हरि गुण ला तैं ह गा ले रे दीवाना, प्रभु गुण ला तैं ह गा ले रे दीवाना। तोर जिनगी के नइ हे रे ठिकाना, ओ जिनगी के नइ हे रे ठिकाना, ओ जिनगी के नइ हे रे ठिकाना, जिनगी के नइ हे रे ठिकाना, ओ जिनगी के नइ हे रे ठिकाना। लखन सिया रामचंद्र की जय। करेंगे। जोरदार तालियों के साथ हम इस मंचस्थ मंडली को विदाई करेंगे। और साथ ही साथ आप सबको सूचना इस मंच से दी जा रही है कि आप सबके लिए भोजन प्रसादी की व्यवस्था है। आप कृपया कौशल्या भंडार पे जाकर के भोजन प्रसादी ग्रहण कर शीघ्र ही इस मंच पर अपनी उपस्थिति प्रदान।